केसरी ऊपरा, और प्रभु गूगर वाले केस। मीरा ने गिरधर मिले, प्रभु कर नटवर रो बेस। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। तो देखो सजना, मीरा बाई ने भगवान मिलिया, इसी प्रकार एक गुजरी ने भगवान मिलिया। क्या बात है सर। और कृष्ण भगवान बचपन अवस्था रे मांयने कांई धंधो करिया करता? क्या धंधो? धूड़ मिट्टी माखन मिश्री खाया करता। हाँ। भेळा भेळ ढगळ खावता धूड़े रा। अरे। उण टेम रे मांयने ग्वालिया छोरा जार कहता, माँ जसोदा, तेरा कन्हैया मिट्टी खावे, हाल बतावां। हाँ, छाने छाने। माँ जसोदा आवती, कन्हैयो मुंडो पूंछ रेडी रेट हो जावतो। ए, साफ सट। उण टेम रे मांयने एक समय में कृष्ण भगवान धीरे धीरे ढगळ खावे, धूड़ भाठा फूस किसी प्रकार रो देखो खावता, और टींगरां ने आदत घाल गयो कन्हैयो। हाँ, हाँ, आदत ही खावे। माँ जसोदा कांई केवे? या नंद। दो डंडा रा बटीर दिया और कान पकड़ियो। मोरां में। कन्हैया कांई केवे, रोए रे। हर के कूटो मती ए माँ, मार मती, मैं ना मिट्टिया खाई। ए कूट मती ए माँ, मार मती, मैं ना मिट्टिया खाई मोरी मैया। ग्वाल बाल माँ संगिया साथी, झूठी बात बणाई। ए मैया मोरी झूठी बात बणाई। आज मोने ओ कूटो मती ए माँ, ए मारो मती, मैं ना मिट्टिया खाई ए जसोदा, मैं ना मिट्टिया खाई मोरी मैया ए। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। माँ जसोदा ने कन्हैयो रोए और केवे, कांई केवे सा? ए माँ, कूट मत ना, मार मत ना, मैं बिल्कुल मिट्टी नहीं खाई। हाँ, मैं बदमाशी नहीं करी है। हाँ, माँ जसोदा कहे, बेटा मुंडो खोल। मुंडे रे मांयने ढगळ पड़िया थारे भाठा, बड़ा बड़ा ढगळ रा ढगळ खावे तू। अरे। मार मार स्यान बिगाड़ दूं मैं तेरी। हाँ। कन्हैयो के माँ मुंह मत खोला, मुंह रे मांयने how है। हाँ। माँ जसोदा के म्हारो छोरो और मने ही डरावे। अरे, अरे। और छोटे मुंडे रे मांयने how कठे पड़िया रे थारे? हाँ। माँ जसोदा और केवे, बेटा खोल मुंडो, नहीं तो खोलार छोड़ूं नहीं। अरे, अरे। कांई केवे? ये नंद। कन्हैयो किसी प्रकार रो मुंडो खोले, एक छोटो चमत्कार माँ जसोदा ने देखायो। हाँ, चमत्कार। जिसी प्रकार रा कोई दिल्ली रा दरवाजा खुले, इसी प्रकार रो मुंडो खुलियो तीन त्रिलोकी रो नाथ रो। अरे। के जब मैं मुंडो खोलियो और देखी त्रिलोकी जाय। अरे। माँ जसोदा ने पूछे कन्हैयो तो मिट्टी कहाँ से खाय? हाँ। ए माँ, म्हारे मुंडे में मिट्टी है। माँ जसोदा कांई केवे? क्या नंद? इसो मुंडो आज फाड़ियो, आइंदे ना फाड़ीजे बेटा। हाँ, हाँ, तीन लोक देखा दिया। अरे पकड़ भुजा रे माय वण लगायो, पकड़ भुजा लाला वण लगायो, ऐसो मुंडो मत न लगाई। कन्हैया रो रूप अजब देखो, मात जसोदा रो हियो हुरके। हियो हुरके माँ मन मुळके। हियो हुरके रे माँ मन मुळके। ऐसो रूप बेटा कदी न देखे, मात जसोदा रो हियो हुरके। ए, मात जसोदा रो हियो। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। माँ जसोदा के कन्हैया, आज इसो मुंडो फाड़ियो है, आइंदे नी फाड़ियो नी मुंडो तो हूँ मार मार स्यान बिगाड़ूंगी। हाँ। कन्हैयो हंसर के माँ, मुंडो खोलियो तो ही रोए। अरे। और मुंडो बंद होतो तो ही तू आ ई कल्पना करती। हाँ। म्हारे रोणे रे बाद रे मांयने माँ तने कांई दया आगी। अरे। माँ जसोदा कहे, बेटा, मुंडो तो थारो बहुत लंबो चौड़ो है। हाँ। कन्हैयो कहे धीरे, माँ मुंडे में how है के भावुआ भरियो है? अरे, अरे। महाभारत रो युद्ध देख लियो बेटा, यूं बेसी भळे how कित्ता हुवे। हाँ, बड़ा बड़ा राक्षस। हाँ। केरू पोंडू भिया आपसरी रे मांयने ओ युद्ध चले। अरे। तीन लोक मुंडे रे मांयने बे देखाई। माँ जसोदा जा बाद रे मांयने कन्हैया रो मुंडो कदी धोती कोनी, कन पड़ा धो देवती, मुंडे कने हाथ आवतो तो पाछो खेंच लेती। हाँ, कान कान धोता। क्यां मुंडे रे मांयने how है। अरे। उण जागा कन्हैयो जमुना तट पर जावे और किसी प्रकार की मीठी बंसरी बजावे, कांई केवे देखो। या धणी सा। ग्वालन गोपियां दूध माखन मिश्री प्रेम रे साथ देवे, कांई केवे। अरे। अरे मुरली बजा जा, सबको रिझा जा। ए मुरली बजा जा, सबको रिझा जा, और बजाओ लाला मुरली, ए फिर बजाओ थारी मुरली ने। थारी मुरली, थारी मुरली मन मोयो, मोयो काना, फिर बजाओ लाला मुरली ने। और बजा, फेर बजा, और बजा, और बजाओ मोरी मुरली ने, और बजाओ थारी मुरली ने। आ मुरली मीरा रो मन मोयो, भरी सभा बिच द्रौपद रोयो। आ मुरली, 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 मुरली रे सांवरा। आ मुरली मीरा रो मन मोयो, भरी सभा बिच द्रौपद रोयो। थोड़ो थोड़ो तीर बढ़ायो काना, फेर बजाओ थारी मुरली ने, और तो बजाओ थारी मुरली ने, फेर बजाओ थारी बंसी ने। बोले कृष्ण चंद्र भगवान की जय हो। इसी प्रकार ही कृष्ण भगवान मीठी मीठी बंसी बजावे। हाँ। सब ग्वाल गोपियां दूध माखन मिश्री प्रेम रे साथ देवण वास्ते आवे। सगळा ने रिझा दिया। एक गुजरी बड़ी भंडार, बा कदे घर रे धणी ने दूध रो मरियो नहीं घालियो। हाँ। और कन्हैयो एक दिन छोरा ने कहे, छोरा, बोले हाँ। के आ गुजरी आवे है जमुना तट पर बैस परी और आधी दूध री मटकी लावे। अरे। लीटर हूँ पाणी भेळती भेळती पूरी भर ले जावे। हाँ। और जमुना रो पाणी देवे दे, गायां ने कांई पावां। हाँ। कन्हैयो छोरा कयो, बापजी, आ तो गुजरी रोज ही अटकर आवे जावे। आ बदमाश है। आज ही गुजरी रो दूध पी लां। हाँ। छोरा कयो, घर धणी ने कोनी पावे, आपां ने कठूं पाई। हाँ, हाँ, पड़ोसियां रे भागा पड़े। कन्हैयो के आज हूँ मैं ईरे आगे लटूमरी करूँ, हाथ जोड़ूं, अरे। प्रार्थना करूँ, जे पा दे तो दूध ठीक है। हाँ। नहीं तो खोसर पी लो। हाँ, जोरा मर्जी। कांई केवे? क्या जान दे? कन्हैयो जावे गुजरी आगे किसी प्रकार रो नाच देखावे, कांई मीठी बंसी बजावे, कांई केवे देखो। क्या जान दे सा? कन्हैयो कहे, अरे थोड़ो दूध पिला दे बृजनाथ, कानूड़ो लालो भूखा मरे। ओ थोड़ी बंसी बजावे बृजनार, जसोदा रो लालो भूखा मरे। थोड़ी नाच दिखावे बृजनार, कानूड़ो लालो भूखा मरे, जसोदा रो लालो भूखा मरे। कृष्णचंद्र भगवान की जय हो। कन्हैयो जाके, गुजरी, थोड़ो दूध पा दे, बड़ी भूख लागी है। हाँ, मीठी मीठी। हाँ, माँ जसोदा आज घरे नाश्तो पाणी दिया कोनी। हाँ। इरे वास्ते मैं आ गयो तेरे कने मांगने। हाँ। और दूध तो पावणो पड़ी तने। गुजरी के, अरे तू मांगतो ही फिरे कांई? हाँ, हाँ। के म्हारी आदत ही पड़ गई। अरे। हर एक रे घरे जार मांग लूं, प्रेम हुवे जठे मांगूं। हाँ। तें हूँ थोड़ो बहुत प्रेम हो गयो, जिके रे वास्ते आज दूध मांग्यो, नहीं तो रोज ही जावे, अटकर कोनी मांग्यो। हाँ। गुजरी कांई केवे? कन्हैयो के ले नाच देखाऊं, बंसी बजाऊं, मीठी मीठी तान सुणाऊं तने और ही पेरो तालरी मगरियों रा। हाँ, कियां ही करे तो रीझ। हाँ, गुजरी के बा रीझण आली मैं नहीं हूँ। हाँ। दूसरे ग्वालां ना गोपियां पावे दूध माखण। अरे। मैं नहीं खाऊं। कांई केवे? मैं माखण कदे ही नहीं खड़ाऊंला, तू भरोसे रह जेवेला कन्हैया। हाँ, अंधारे में। गुजरी लाल लाल आंखें काढ़ी, पत्थरी अमणिया काढ़े जिसा। अरे। और कांई केवे? अरे के लाला गऊआं कांई तेरे बाप की है, लाला गऊआं, ओ कांई तेरे बाप की है। लाला गऊआं कांई तेरे बाप की है, तैं झट के दूधड़ो मांग लियो, ओ तन्ने मांगते ने शर्म ना आई है। आई है रे, ओ तन्ने मांगते ने शर्म नहीं आई। ओ गुजरी गऊआं मेरे नहीं बाप की है, आ जमना नदी कांई तेरे बाप की है, जमना नदी कांई तेरे बाप की है। आधा पाणी मिलाती है, भोली दुनिया ने ठगती है। आधा पाणी, आधा पाणी मिलाती है, भोली दुनिया ने ठगती है। पाणी का पैसा कृष्ण को देवो, पाणी का पैसा कृष्ण को देवो, दूध का पैसा तुम भी लेवो। ए वो जी। बोलो कृष्णचंद्र भगवान की। जय हो। कन्हैया ने गुजरी के, गऊआं कांई तेरे बाप की है, ये जमुना नदी आ म्हारे बाप री है। हाँ। गऊआं तो गुजरी मेरे नहीं बाप री है। अरे। पण आ जमुना नदी कांई थारे बाप री है? हाँ, खरीदी कांई? गुजरी के गऊआं म्हारे बाप री है, हूँ याने चाटो देऊं, नीरो नाकूं, तसिया कई करना पड़े लाला। हाँ, चुंगावणा, दूणा। हाँ, तैं झट दूध मांग लियो, गुजरी दूध घाल दे। अरे। मांगे मिले। बाहर चालो भैया, अठे दूध दूध रा खड़को ही कोनी। हाँ, सपनो ही कोनी है। कन्हैयो के गुजरी, गऊआं तेरे बाप री है, पण आ जमुना नदी तो म्हारे बाप री है। हाँ, आ तो म्हारी है, रखवाली करूँ री। हाँ, आधा पाणी मिलाती है, भोली दुनिया ने ठग ठग खाती है। अरे। पाणी रा पैसा कृष्ण को देवो, दूध रा पैसा तुम लेवो। टेमो टेम। गुजरी के अबार ही हिसाब करी, थोड़ी बहुत ठहरो कई। हाँ, हाँ। कन्हैयो के इतना दिन तो ठहर गया, और तू आज एक पाव दूध नहीं घाल सके, जिकी पाणी मिलाणे में इतना दिन मने ठा कोनी लागो। हाँ। अब गुजरी पैसा लागेला। हाँ। गुजरी के अबार हिसाब कर दूं ले। हाथों हाथ पेमेंट। डावड़े पग री चप्पल उतारी। अरे। और लारे दौड़नी शुरू हुई। एक हाथ मटकी ने और एक हाथ चप्पल में। अरे, अरे। फटाफट लगाऊंगा अबार। हाँ। छोरा हेलो करियो, कन्हैया। हाँ। आ गुजरी बख नहीं देवेला, ना दूध पावेला। हाँ। कन्हैया के छोरा दूध पी लो खोसर। ए, बे है, बे। हाँ, मनसुख को नाव कालो छोरो। अरे। 6 फुट रो डीगो। क्या बात। और गुजरी चालती माथे में मटकी उतार ले गयो। हाँ। अळगी। एडिया में चमके ठाली फूली बीजळी। फाटोड़ा खिटरिया। 61, 62, 65 तो एरा फटका लागे। अब ढाकरा पत्ता बड़ा बड़ा जिका रा डोला बणा बणा, और छोरा दूध री मटकी में डोलो भरेर पीतो जावे, हरे कृष्ण तेरे नाम माथे दूध मिले। हाँ, डेमो डेम। अब गुजरी कई देर तो लारे दौड़ी, छोरा रे मन में विचार करियो, ए खोस खोस दूध पीवड़ा गुड्डा होयड़ा पकड़ावे क्यों? हाँ, हाँ, रोजीना रो काम है यार तो। हाँ, दूध मटकी में निवड़ी नी जणा आप ही ठेर मरी। हाँ। बठे कांई लालो दूध खाली हुए मटकी और कन्हैयो गुजरी ने भोळावे के गुजरी। हाँ, मटकी ले जाओ आपरी। हाँ, रोज रोज अठे लार धर दिया कर, बिल्कुल झूठो बोलणो को पड़े नी। हाँ। और दूध हाथों हाथ बिकेला। करम बंधे कोनी। क्योंकि एक भाई कोई बेवतो। हाँ। नाडी रे मांय कनकर निकलतो और दूध री केन कांधे ऊंचोड़ी आधी। अंधारे रे मांय लीटर भरिया पाणी रा दांत दूं, तू हाल हूं आयो। हाँ, कोई देख नहीं ले। एक आधे किलो लीटर में डेडर बड़ बड़ गयो कैन में। बड़े ही सा पाणी में डेडर ही रेवे। बाजार में ले जा कैन धरी और के प्योर दूध आ गयो भाई। हाँ, हाँ, ताजो। अब एक डोकरी भखावटी री टेम अंदर अंदर में आर आठानी लीनी, ले भाई आठानो दूध घाल। हाँ, टेम टेम चा बणाऊं। बी भाई दूसरे में बात करतो और वो कैनड़ी रे मांयने दबा दब घालणो हरू करियो, लिटरियो जणे आधो किलो आलो वो डेडर ही बड़ियो। हाँ। दो नोखियो ठारे मांयने डोकरी ने गया, फुर्ती मांयने दूध रे वास्ते। हाँ। अब डेडर पड़ता ही भारो लागो। लागो, लागो। ऊंधा दियो। हाँ। डोकरी के भाई दूध पाव ही को आयो नी, सीप ही कोनी मिलियो, हाल ताई तो डेडरो आयो है। हाँ। वो भाई के दादी गूंगी हुई है, आठाना में तो डेडर ही आई, दूध कठूं आई? हाँ, आधी थोड़ी आई कोई। तो देखो, दूध रा ही पैसा, डेडर रा ही बटण लाग गया आजकल सजनों। अरे। अब कन्हैयो कहे, हरे गुजरी बड़ी कचेड़ी राजा कंस की है, गुजरी बड़ी कचेड़ी राजा कंस की है, आ छोटी कचेड़ी माँ जसोदा री। क्या बात है मदन भाई। बड़ी कचेड़ी राजा कंस की है, छोटी कचेड़ी माँ जसोदा री। जावो गवालन घर जावो, आओ, जावो गवालन घर जावो तुम, श्याम को कृष्ण को डंडा देना, श्याम ने कृष्ण को डंडा देना। श्याम ने कृष्ण को डंडा देना, ओ धीरे। बोले कृष्ण चंद्र भगवान की जय हो। कन्हैयो गुजरी ने कहे, गुजरी, हाँ। बड़ी कचेड़ी ये शहर रे मांयने राजा कंस री है। मोटी मोटी मुछाड़ा। हाँ, और छोटी कचेड़ी एक माँ जसोदा री है। हाँ। जाओ ग्वालन घर जाओ, अब श्याम को कृष्ण को डंडा देना। हाँ, और बोले राई गुजरी। श्याम ने घरे जावां तो डंडा दे। अरे। गुजरी मन में विचार करियो, कंस री कचेड़ी हालां, वो तो बेन्यावी राजा है। हाँ। न्याव तो है कोनी बठे। जार क्या मुकदमो करणो है, तो कहे कांई होयो? कहे छोरा म्हारो दूध पी गया। हाँ। तो दो चार धक्का और मिली, बठे कीं को मिले नी, कहे दूध तो पीवणो ही हुए, कोरा मुकदमा करे। हाँ, पाणी मिलो बैठी। हाँ। तो देखो सजना, माँ कचेड़ी री, कंस री कचेड़ी हालां, बठे धक्का मिली और माँ जसोदा री कचेड़ी हालां तो बठे आपां री फाइल जमा हो जी। हाँ, न्याव मिली, न्याव। हाँ, किसी प्रकार री 107 री कार्रवाई गुजरी चालू करे है। यहाँ धणी जैसा। और कांई मुकदमो करणे रे वास्ते जावे, बठे माँ जसोदा री द्वार आगे। कागज लेर। बेवती गुजरी हाथां रा चक्कियां खा खा खून काढ़ लियो। हाँ, रीस। और कपड़ा फाड़ लिया। अरे। मटकी फोड़ और गंगो गळे रे मांयने पेर लियो। हाँ। तो एक नाटक करियो, होळी रो सांग बणे, किसी प्रकार जसोदा रे बारणे आगे जावे, कांई घूमर घाले। यहाँ धणी जैसा। अब के जसोदा रे आगे गुजरी रोणे लगी जार जार, जसोदा रे आगे गुजरी रोणे लगी जार जार, फोड़ दीनी मटकी म्हारी कर दीनी तार तार, तार। फोड़ दीनी मटकी म्हारी कर दीनी तार तार। अरे कैसा बिगड़िया कान्हा। बेटा कन्हैया पैदास किया, जुग का दुख मां मोल लिया। अब ऐसा बिगड़िया कान्हा, सुण ले जसोदा माय गुजरी, देण लगी ताना। अब सुण ले जसोदा माय गुजरी, देण लगी ताना। बोले कृष्णचंद्र भगवान की। सुणो जसोदा माय गुजरी देने लगी ताना। हाँ, हाँ, रो रो। हाँ। अरे माँ, कैसा कन्हैया है, मेरा आ हालत बणाई है। हाँ। माँ जसोदा के, गुजरी होळी धोळी कोनी, तू कांई सांग बणर आगी? हाँ, डिजाइन चेंज कियां करियो है? केयो तेरे कन्हैया मने सांग बणा दी होळी रो। हाँ। केयो गुजरी, ई भीतरे सारे बैठ। हाँ। अब तने कन्हैया ने घरे आण दे, शाम री टेम में तेरे सामने मार मार मैं ऊपरली खाल हगळी उतार दूंगा। हाँ, कान झाल। आइंदे बेळे कदे ही कीं रे मांयने हरकत नहीं करेला कन्हैयो। नेड़ करी नहीं बेवेला। गुजरी के आपांली तो फाइल जमा होयगी। किसी प्रकार रो देखो गुजरी ने विश्वास होयो के शाम ने घरे आवण दे। हाँ। अठीने कन्हैयो पूछे, छोरा? हाँ। बोले, हाँ। के ई गुजरी दूध क्यां पियो रे? हाँ। छोरो केयो, थों केयो जद पियो, नहीं तो रोज ही गुजरी अठे कर जावती, पहली तो को पियो। हाँ, ओडूं रो पियो, ओडूं रो। बोले, अब घरे गया, माँ जसोदा मारी कूटी जद। लारली बात याद करो। केयो माँ जसोदा कूटी नी तो एक एक दो दो डंडे रा बट्टी पांती आया ले लेवां। हाँ, हाँ। आइंदे थारे कहणे इसो धंधो भेळे करां कोनी जो, हाँ, कूट मार न। कन्हैयो के कूटी जा एक ही नहीं। और फाइल जको गुजरी री जमा हो गया, मुकदमो चालू है। रस्तो निकालो कोई। आपां 302 रो केस करां, हाँ। गुजरी ने फांसी रो हुक्म हो जावे। हाँ। के किसो केस बणावां, कांई केवे देखो कन्हैयो। या जाणी जा सा। कन्हैयो के आपां रे लागोड़ी बटीड़ कोनी भैया। हाँ। आली चामड़ी माथे लागे, आपी बटीड़ लाओ तो दोरो। दोरो, दोरो। और मैं एक अकल बणाऊं। स्कीम। बीरे स्कीम मूं आपां पार हो जावां और माँ जसोदा ने मानणी पड़ेला। हाँ, हाँ। कांई केवे? कन्हैयो के मैं बीमार बीणूं रे तुम लेके चलो, मैं बीमार बीणूं। डबा, डबा, डबा। तुम लेके चलो, माता पूछे तो के देला। मैं बीमार बीणूं। हाँ, ये बात है। मैं बीमार बीणूं तुम लेके चलो, माता पूछे तो के देला, मैया पूछे तो के देला। कृष्ण ने गुजरी मार दियो, ईरो मिणियो मिणियो मरोड़ दियो, ये मोर मुगट नहीं मोड़ दियो, लाले ने गुजरी मार दियो। लाले ने गुजरी मार दियो, कृष्ण ने गुजरी मार दियो, आई मिणियो मिणियो मरोड़ दियो। हे वो, हे। बोले कृष्ण चंद्र भगवान की। जय हो। कन्हैयो के मैं बीमार बीणूं, तुम घरे लेके चलो। हाँ। माँ जसोदा पूछे तो कह देना। कांई कहणो है? बीमार बहुत है, सख्त बीमार। हाँ, कन्हैया ने तो गुजरी मार ही दियो। अरे। वही मारणो कांई है साहब? हाँ। के छाती ऊपर गोडो दियो और कंठा ऊपर अंगूठो दियो। अरे। मिणियो ही मिणियो कंठा वालो भांग्यो। थोड़ी देर में नहीं जाऊं तो। हाँ, कल्याण कर देती। काम पक्का में। छोरा के थे बीमार, एक क्यां ने बणो, दो चार छोरां ने और बणा लो, 15-20 जणा हो। हाँ। घरे तो मैं ले ल्यां। अरे। कन्हैयो के एक हूँ पहली बीमार बण और देखूं थारो जीव धापे या ना धापे, पहली टेस्ट तो कर लां। हाँ। कांई केवे कन्हैयो? या जाण जा। किसी प्रकार रो बीमार बणे सजना। या जाण जा सा। अब के लालो मोर मुगट ने मोड़े रे, ओ काना वाला कुंडल तोड़े। लालो मोर मुगट ने मोड़े वो, काना वाला कुंडल तोड़े, अरे काना रा कुंडल तोड़े, आँखियां रा कोया मरोड़े। हे वो। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। मोर मुगट ने मोड़े, काना रा कुंडल तोड़े। अरे। सिर ऊपर मोर रो मुगट हो। फेंक्यो आगो। हाँ, पाखियां रो, मोरी री पांखड़ियों रो मुगट पिणावड़ो। हाँ। बिने जड़ जणो भांग लियो, ऊंधो फोड़ दियो। अरे। और काना रे माने बड़ा बड़ा सोने रा कुंडल हा। हाँ। बारे माने बळ घाल दियो। तोड़ फेंक्या आगा। हाँ, मठोट मठोट। अरे। कालिया मुंशिया तो मां लुका लिया, धोलिया डोबा बारे काढ़ दिया। बेहोश। हाँ, आंख्या खांचर दो पड़िया। अरे। अंग्रेजी रो आठो बणिया, एडे चोटे भेळे हो गए। हाँ। छोरा, कणक रे आटे जिसो कठी ने संभालो चाहे। ए, बुरान को डुले। हाथ उठावे तो पग पादरा हो जियो और पग उठावे तो नस पड़ जियो। हाँ। छोरो के उरळा दिया काळीदार, एक तो गुजरी आलो मुकदमो और दूसरो आ फाइल भेळे हो गई। गाव तो जसोदा मां ले गई हाथ में। जसोदा लटका लटका और खाल उतार दी, इरी कूट तो आपां ने पोंती आ गई। हाँ। अब छोरा कूकणा शुरू हो गया, हे दयालु तेरे काई हो गयो? हाँ। हे भगवान, हे कन्हैया तेरे काई हो गयो? बोल। हाँ। कन्हैयो धीरे सी आंख खोल और देखे। हाँ। छोरा ने के, छोरा, बोले, हाँ। रो केने हो? के थाने। हाँ। क्यां? के थारे काई हो गयो? हाँ। कन्हैयो के मैं बीमार बणोड़ो, मारे बिल्कुल ही कुछ नहीं बिगड़ो। मैं तो शांत करियो है। माँ जसोदा कहवे तो कह दिया, पूछे तो भैया मिणियो मिणियो भंगड़ो है। हाँ। मैं सांस खोलूं ने आठ पोर ताई। अरे। समाधि थाके कन्हैया वो सांस चढ़ा परा सू गया, हाँ। बीमार बण गया। अरे। और किसी प्रकार रा देखो सजना पीतम्बर री झोली बणावे और छोरा घाल बठे झोली रे माने रवाना हुए। ये धणी दासा। शाम री टेम गुजरी अडीकती, भाई छोरा आ जावे तो अब देख लां कुटीजता ने। हाँ। दूध रा पैसा आधा हो जावे। कन्हैयो किसी प्रकार रा देखो छोरा आवे और मनसुखे ने आगे भेजियो के मनसुखा तू बधाई लेर जा। हाँ, ट्राई कर रहा आगे। हाँ, गुजरी हुए घरे जद तो आवणो कोई नी। हाँ। और घरे नहीं हुए तो समा आजी जो आइंदे इसो सांग बणार जावाला तो माँ जसोदा मोनेला कोनी। मनसुखो जावे। लैन क्लियर देखण ने। एडिया में चमके ठाली फूली बिजली। कड़ाकड़ करती। हाँ, फाटोड़ा खेटर। 61, 62, 65 ताई रा फटका लागे। लागे सा लागे। एडी वाली रेत ठेठ बुद्धि जावे। कामड़ियो घातड़ो कालो खांदे। हाँ। और डांगड़ी हाथ रे माने और भींगतरे ऊपर कर जार गलो काढ़ियो। झाको घालियो। हाँ, बांडे रे आगे जार झाको घाले, उण टेम रे माने गुजरी तकती के माँ कालियो छोरो तो आ गयो, मटकी उतारणा तो सगळा में आगे। हाँ। और सगळा पहली मटकी उतारी है। ओ, ये बदमाश। माँ जसोदा ले डंडो बारे आवे है। उण टेम रे माने मनसुखे मन में विचार करियो के आ सगळा री कूट आपां ने पोंती आ गई। हाँ, घरे बैठा ही। तुरता फुरत किसी प्रकार रो मनसुखो आंख्यां रे कूड़ो ही थूक लगवे और कई रोवे, कई केवे माँ जसोदा ने। या धणी जैसा। मनसुखो कह रे आलो रे माता जी तारी, आ मैया काली रे कामली, अरे मैया गौआं रे चरावण कोनी जावा रे जियो। आलो माता जी तारी माँ काली कमलिया, गौआं चरावण ना जावां जी, ऐसी मार मारे माँ किता दिन जियाला। ऐसी मार मारे माँ, एक तक दिन जियाला। हरे कान बेटा कदी न जियोला। अरे कान्हे ने मार घरे, अरे किशन ने मार घरां आई ज्यूं, भाव राखे लाग्यो रे भेळो सांवरियो। हे मुरली मानोदर घनश्याम जी, हरी हरी वारी किशन तेरी लीला ने, अजब लीला रे गिरधारी जी। हरी हरी वारी रे किशन तेरी लीला ने। बोले कृष्ण चंद्र भगवान की जय हो। कांई केवे माँ जसोदा ने, आ कोमड़ो डोंगड़ी। हाँ, हाँ, टमो, मैं आज पीछे मैया गया में नी जावांला। हाँ, भूख हड़ताल। आज तो थारे कन्हैया ने मार रही है। हाँ, हाँ। आ काल मोने मार दे। अरे। अरे कन्हैया ने कांई करियो? हाँ। के कंठ माथे अंगूठो दियो और छाती रे मोने गोडो दे दियो। मरण में थोड़ी सी काम बचियो। हाँ, सासा कुपाली में चढ़गी, बेहोश होड़ पड़ियो है, वो देख ले। हाँ, जार। बोले कृष्णचंद्र भगवान की जय। जय हो। उण जागा के माँ जसोदा। कांई केवे सा? के गुजरी, म्हारे ओ एक ही टींगर हो जको ई तन्ने सायो कोनी, तू मुदो मिटार आगी। हाँ। अरे कन्हैया रे कांई करियो गुजरी ते? बता हाची हाची। माँ जसोदा ने गुजरी हाथ जोड़ के, मैं मैया इरे हाथ नहीं लगायो। हाँ, बदमाशी करी। और दूध पीवड़ो कूदतो सगले। तामस करतो। और कोई ऊंचे दरखत हूँ चढ़ियो, सूखे टाळे माथे हूँ पड़ियोड़ो है। हाँ। अरे बेहोश होड़ो है, इने तू माँ पाणी दाणी छिड़क के दास चेतो कर ले। म्हारे ऊपर झूठा इल्जाम लगावे। हाँ, मनसुखो के बेटा चेतो कठे हूँ कर ले। हाँ। जणे तो हया दया नहीं आई तने। हाँ। छोटो टींगर हो तो मार दियो। हाँ। अरे गुजरी, बड़ो अन्याय रो काम कर दियो, ते मिणिये माथे अंगूठो दे दियो। हाँ। गुजरी मन में विचार करियो, मैं इरे हाथ ही को लगायो नहीं, होयो कांई अचानक ही रे। ओहो, बेहोश कियां होयो? बेहोश कियां हो गयो? अरे। कांई उपाय करे, हे भगवान, कदास इने तैयार कर दे नी, ओ टींगर एक जे मर गयो नी तो रुला दे मने। म्हारे सारी उम्र कड़क ले सी। माँ जसोदा कहे, कन्हैया रे कुछ ने बिगड़ गयो, तो गुजरी तन्ने आले कांटा रे मांयने बाळूंली। हाँ, हाँ, बेगर। मनसुखो ताली बजाई और कह्यो, मुकदमो तो बहुत सच्चो हो गयो भाई भगवान, अब तो गुजरी ने सजा होवेला। हाँ, हाँ। अब गुजरी मन में विचार करे, इरे हाथ ही नहीं लगायो, कांई हो गयो? अरे। कन्हैयो धीरे आंख खोले और कांई केवे गुजरी ने? या धणी जा सा। हरे दूध पिलावे तो रे ब्रज नगरिया हूँ। हाँ। अरे नहीं तो रे टिकट कटावां बाला। दूध पिलावे माँ, हे मात जसोदा, नैड़ो गमोड़े गुजरी बाला। दूध पिलावे तो ब्रज नगरिया हूँ, नहीं तो, हे नहीं तो टिकट कटावां ला। चालो रे बिरदावन गुजरी, हे पनूरा बन में रास रचे, बिरदावन में मुरली बाजे, वाला रे गुजरिया सांवरा मन मोवना रे। हे नहीं तो, ओ नहीं तो टिकट कटावां ला। हालो रे गऊ बनरा बन में, हरि जी ने रास रचायो कान्हा। हे चालो रे गऊ बनरा बन में। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। कन्हैयो के हालो गऊ बनरा बन में। हाँ। हरि ने रास रचायो कान्हा। हाँ। भगवान ईश्वर एक ऐसो रास रचायो है। हाँ। जिके रे मांयने गुजरी बिल्कुल नादान होगी और हाथ जोड़ प्रार्थना करी, हे भगवान, इने बचा दे। हाँ, टेम टेम। इने नी बचायो नी तो माँ जसोदा मने मार मार शान बिगाड़ दे म्हारी। देश निकालो दे दे। हाँ। गुजरी प्रार्थना करी नी, जण कन्हैया आंख खोल देखियो, गुजरी दूध पाई कि नहीं तो टिकट कटावां। हाँ। रामपुर वाली बारी रे मांयने हाथ दियोड़ो है, अब टिकट लेवांला। अरे। गुजरी के साजो सूरो पड़ियो, बिल्कुल ही कुछ ही नहीं बिगड़ियो हीरो। हाँ, खरोंच आवड़ी कोनी कठी। और आंख खोल और भळे बतळा ली। हाँ, धमकी देवे है। और गुजरी हाथ जोड़िया, हे भगवान। हाँ। कदाच थने बचा दियो लाला। हाँ। अब मरिया मना दूध री कोई कमी नहीं राखूं। हाँ, हाँ, टेमो टेम मटकी आवेली। गुजरी ने कन्हैयो के तो कंठ भागोड़ा है, जार दूध लेर आ जल्दी। ओहो। भागोड़े कंठा रे माने दूध मिश्री मिलार लाई। हाँ, हाँ। 2 किलोमीटर गुजरी जावे, मिश्री घाल दूध लेर लावे। ओहो। लार के लो दीनबंधु दीनानाथ, पियो दूध। अरोगो, अरोगो। कन्हैयो आधो दूध पी और कटोरियो फेंक दे। ओहो। के इतो शरबत है जा दूध बिल्कुल ही भाया करे, भागोड़े कंठा रे माने। हाँ, मीठो घणो है। हाँ, थोड़ो बहुत फीको ला। 2 किलोमीटर और जावे। जावे सा। पाछी घिरे आ। ओहो। कम मिश्री घातर भेळे कटोरियो आधो पीर फेंक दे। हाँ। बोले तो पछे फीको दूध कोई भागोड़ी कंठा में गिटीजे, बराबर रो लेर आ। हाँ, बराबर। अब बराबर रो दूध रो कई ठा पड़े। हाँ। कन्हैयो देखे भाई कदाच ओ दूध रो एक आंगली भर चाखे नी तो यो ने ज्ञान तो मिल जावे। ए, तीन लोक रो। आ बेज्ञान में गोता खावे। अंधारे में। गुजरी तो भळे बराबर री मिश्री मिलाई तो दूध नहीं चाखे। हाँ। रवानो होई जार भगवान ने कह्यो, लो, कन्हैया पी ले। अरे। कन्हैया दूध पी, अरे एक महीनो हो गयो सूते सूते ने। हाँ। मनसुख आर पूछे, दूध पावे? के बिल्कुल घणो ही पावे। टेमो टेम लावे। पण भैया पियोड़े रे, सूते सूते पियोड़े रे दूध तो अगर ही कोनी लागे बिल्कुल ही। हाँ, आंगरी को लागे नी। हाँ, चोरी करार खावा ऊपर पड़े ठोला। जद रो रो रे माने रम जावे। हाँ। नाड़ नाड़ रे माने घी। अरे। कन्हैया सूते रे पियोड़े रे अगर लाइन लागे। हाँ। तो के ब्रज नगरी घणी पड़ी, जाओ चोरी धवरी करो, कौन मना करे? कूद कूद रे। के दूसरे रे घरे चोरी नहीं करां तो ये हागणी गुजरी घरे करां। हाँ। मूंछ बळ जावे लेकिन बट नहीं बळियो है। आहा, बैर तो लेणो तो हागी घरां। हाँ, इरे लिलाड़ रे माने त्रिशूलियो है नी, और तीन साल नहीं मिटिया इरा। हाँ, ए मेटना। और त्रिशूली पादरो आ बिल्कुल ही जाणे नंदियालो काळियो छोरो है, दीन बंधु दीनानाथ है, इने आ भूल गई। आहा। कई केवे है? क्या जान जा? अरे ईश्वर ने किया भूल गई, मालिक ने किया भूल गई, थारी लख चौरासी काटी। माय लोड़ा लोभी मनवा रे बीरा, प्राण जीव री घाटी। माय लोड़ा बीरा, प्राण जीव री घाटी। राम नाम ने भूल गई, हरि नाम ने भूल गई, माया री फिरगी ताटी। गुजरिया ग्वालन हरि भजन में नाटी, ग्वालन गोपिया हरि रे भजन में नाटी। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। गुजरी ने प्रेम नहीं आयो, प्रेम नहीं आयो नी जब तक बा अजाणपणे में कहती नंदियालो काळियो छोरो। अरे। गली गली रे माने घूमतो फिरे। हाँ। मोरी रे पांखड़े बांध्योड़ो, माथे रे माने नाटक चेटक करतो, हारिया डोरिया लुम्बा झुम्बा टेरियोड़ो फिरे। नया नया सांग करे। हाँ, बे रीझण वाले रीझे, मैं नहीं रीझूं। अरे। उण जागा कन्हैया कह्यो, भाई, या मनसुखा बीरे अंते में प्रेम तो नहीं है। हाँ। ऊपरले मानो दूध पावे। अरे। के फिर नगरी पड़ी, जाओ चोरी करो। हाँ। तो के तू साथे हाल, तने घी खड़ाऊं। ओहो। के नहीं, मने माखन री जरूरत कोनी। डंडा पड़े पछे। क्या तू सांस खेंच पड़ जावे, मैं तो सांस खेंच मिनट खंड राखां। हाँ। और लेणो ही पड़े। अरे। तू तो आठ पोर ताई सांस को लेन क्या थारे कुदरी केवड़ी है। हाँ, थारे कने विद्या अनेक है। अनेक है भैया। अरे। मैं तेरी गायों चरा दूं। हाँ। तू जा गुजरी घरे। हाँ, हाँ। अब कन्हैया गुजरी घरे जावे किसी प्रकार देखो सजना, छोटा छोटा छोरा राखोड़ा गुजरी बांडे आगे। हाँ। CID officer. अरे। पूछ रोज ती कहती दूध ने जावती बेचण वास्ते जण कहती छोरा, बोले हाँ, नंदियाल काळी छोरे ने जाणो रे? हाँ, चौकी रे। जाणो। वो म्हारे घरे पड़े जद मने आर कह दिया। हाँ, टेम टेम समाचार दे दिया। अब कन्हैयो घर में पड़े है गुजरी रे। हाँ। तो 5-5, 10-10 रुपया भांग ताला लेर आई गुजरी। हाँ। मथेड़ो करी पूरो। हाँ। गेट चढ़ाया। के कन्हैयो नहीं आर चोरी कर ले। हाँ, हाँ। कन्हैया मन में विचार करियो, ताळो तोड़े वो चोर बच जावे। हाँ। बारोटिया समेत किवाड़ उतार अळगो धर दियो। अरे। मो बड़े निकले तो कोई अड़ा नहीं। हाँ। गेट खोलो कार और मो बड़ियो तो गुजर सुतो बीमार मोचे रे ऊपर। हाँ। राशन पाणी कने धरोड़ा। अरे। अब छिकर माने घड़ा घी रा। कन्हैयो कूदणो शुरू हुयो, कद में ओछा। हाँ। पहुंचियो कोनी। गुजर सूते ही कह्यो, छोरड़िया, कुण है रे? के ओ तो कन्हैयो। कांई काम आयो है? काने आयो रे? के ई छिंकण मांयने कांई है? हाँ। के घी रा घड़ा है। हाँ। अरे माखण इतो भेळो करोड़ो बैठो है, छाती रे माथे लिए पड़ियो है और नीचे बीमार पड़ियो है। हाँ, हाँ, दोरो आवे सांस ने। हाँ, घी थकां ई तू बीमार पड़ गयो, ले घी खड़ाऊं तने। हाँ, टपोड़े उठ। गुजर कह्यो, मने घी खड़ावे जण तो तने विधि बताऊं। हाँ। बोले, बता। गुजर कह्यो, आ ऊखळी है नी। हाँ। आ ऊंधी मार ले और मूसळियो लेर तळे रे मांयने धमीड़ दे, ऊपर पाव ही घी रे कोनी, सब आती। हाँ, तळे हमें ताई। आ ही नीचो। अरे। कांई विधि बतावे है और कांई गुजर ने घी खड़ावे। इयां धणी जा सा। गुजरी रे घी भगवान भायो जितो तो खायो, बाकी रो लोधो कर भीतर चेप ऊपर हाथ फेर देवे। हाँ, कोने पटो थाप्यो है। हाँ, घी रे मांयने के चिकनास कितो हो गयो। गुजरी के छोरा भींता क्या ने निपटे, हूँ सूतो हूँ नी, मने दे मुंडे रे मांयने। हाँ, चिकनी क्या करे आइया ने। हाँ, कन्हैयो भर हाथ, आंगली भर परी होठां रे ऊपर फेर दे। गुजरी के छोरा घी स्वाद है, मुंडे में तो दे, होठां माथे फेरियो खाली। हाँ। तो के नहीं, थाके ले रे मांयने घी जरे कोनी भैया, दस्तो शुरू हो जावे। हाँ, हाँ, मरोला कठे, जी निकले करोला। पहली रूं रूं रे मांयने घी रचण दे। हाँ। सगळो शरीर चोपड़ दियो, घी झरे चारूं कानी। अब छोरा जावे गुजरी ने बाजार रे मांयने कांई खड़क देवे, कांई केवे देखो। ये रणजय सा, और बात देवे। हाँ, छोरा जार के ग्वालनिया बायर डोले, लारे घर में गोबर बोले। बट, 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 बट। गुजरिया बायर डोले, डोले थारे घर में गोगर बोले। ए कर रया न्यावो, न्यावो, घर में बड़ गया हवे गुजरी, बाजार में कांई डोले, लारे घर में बिल्ला बोले। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। गुजरिया बाजार में डोले, लारे घर में गोगड़ बोले। हाँ, नुकसान करे है। कर रया म्याओ म्याओ, काले काले मुंडे रा बढ़िया हाऊ। मोटी मोटी आंख वाला। अरे गुजरी बाजार में कांई डोले, लारे घर में बिल्ला बोले। हाँ, घी अगलो लेके लगाया है। कृष्ण भगवान गुजरी घी निवड़ियो कोनी। हाँ। भींता नीपियो तो ही गुजर ने चोपड़ दियो, आप धाप गयो। हाँ, हाँ, काटा। और ब्रिज रा बोंदरा कान में आंगली घात किलकारी करी। हाँ। कन्हैयो चोर कारे वास्ते बजियो? ब्रिज रे बांदरा रे वास्ते। हाँ। बांदरा ने घी कन्हैया रे राज में खायो और तो घी नहीं हाथ आयो। हाल ताई फटाका मारता कूदता फिरे। घी रे कान ने। घी खादोड़ा कूदता फिरे, देख। उण जागा कन्हैयो ब्रिज रे बांदरा ने पूरो ने लोधा देवे कर कर और बांदरा जीमे घी बैठा। हाँ, आनंद करे सा। छोरा जार के गुजरी बाजार में आके दूध तोलबो कर, बे लारे बिल्ला बोले। हाँ। और माखन हगळो लेखे लगा दियो। अरे, गुजर हमें भेळा होया अगला। गुजरी कह्यो, कोई बंदरिया आ गया, छोरो थे मटकी ध्यान राखिया, हूँ अबार तगड़ी हूँ। हाँ। दौड़ण वास्ते जावे है ले डंडो। ब्रिज रा बंदरा जका पूंछ सांट सांट एक दूजे रे आगे लारे रवाना हो गया। Non stop. कने मन में विचार करियो, आज गुजरी आवे जके में कोई फर्क नहीं है। हाँ। क्यों बांदरा दूसरा कोन डरे। हाँ। आ गुजरी दूध बेचण वास्ते जावती, बैठे दरखतां रे माथे बांदरा ने कूटती भाठां। भाई कदी अंधारे उजाळे आवा ने काम पड़े नी तो बांदरा नहीं हरकत करे। हाँ, ध्यान रखे। कुटोड़ा वे नी तो बांदरा दौड़ जावे। हाँ, डरे, डरे सा। गुजरी ने देखियो, बांदर पूंछ आठ आठ पुरुष पुरुष रा भेळा करके रवाना होया। कन्हैया मन में विचार करियो, गुजरी आवे नहीं है, कठे ध्यान तो करो। हाँ, अब आज लकड़ी ले। इतने तो गुजरी बांडे रे आगे यार खड़ी होगी। अरे। अर कन्हैयो हंसर कह्यो, गुजरी, ओ घर थारो है? हाँ, हाँ, मने ठा ई कोनी हो। बोले, हाँ बेटा, मारो लाला घर ओ। हाँ। वो दिन याद कर ले माँ, मारो मिणियो मिणियो भांग और मारने कंठी कंठ भांगिया, मार दियो। हाँ। आज किसो को मिलियो है? आज आयो ले मैं। आज थारा गिरड़का कढा देऊं। कन्हैयो कह, गुजरी, अब तेरी सुगन, तेरे घर रे मोटियारी सुगन। हाँ। लेकिन तेरे घर कदे को आऊं नहीं। आज रे बाद। भूली मैं आ गयो। हाँ। बोल्यो, नहीं लाला। डावड़ो कान पकड़ियो। हाँ। और तंदूरे री सतार री तार खेंचे नी, जिसी प्रकार नाड़ो खींची। हाँ, तन्नाट बोल्यो। कन्हैयो के माँ जसोदा डावड़ो कान खेंचे, तू ही गुजरी हो कान पकड़ी, जीवणो पकड़। हाँ, काटो कहीं कान। हाँ, बराबर खेंचर कर दे। और हाल माँ जसोदा कने, आज तेरी माँ ने हालर बताऊं। हाँ, आज आयो तू ले में। कने शरीर बदालियो, घिसीज्यो वो ने। फटकारो लाग गयो, हाथ कान छूट गयो। हाँ। गूजर सूतो पगां थी जार बोल बोलो सू गयो। टेमो टेम। गूजरी कह्यो, घर घर रो घी माखन चोर चोर खादोड़ो गुद्दो होयोड़ो घीसियो हाले क्यों? हाले कांई? अब वो सूतो है, हाँ। ईरे माथे रजाई पतरणा नाख, हाँ। जेवड़ा रा जक दे और बांध कब्जे कर माँ जसोदा ने अठे लार बता दो। हाँ, हम पगा। अब गूजरी भारे हूँ भारो पथरणो हो नी, वो उठायो। घर में। ऑटोमेटिक कृष्ण भगवान माइंड खराब कर दियो गूजरी रो। हाँ, हाँ। आप कने दीसणो बंद हो गयो। गूजर दिखे। घराळो गूजर रे माथे दो नोख्यो। अरे। गूजर के, बेटी रे बाप, मने तो सांस परमटा हूँ आवे है, तू मने कब्जे क्यां ने करे, छोरो पगां थी पड़ियो। हाँ, मारी कांई मने। गूजरी ऑटोमेटिक बावा बकणी शुरू होगी, पागल होड़ी। क्यों घणा दिन हुआ तने घी चोर चोर खाते ने, गुद्दो होयोड़ो मरण जोगे धपा लिया मने। 2 दिन होवा राख थोड़ो। हाँ, दो चार पथरणा नोख्या जिते गूजरियो बंद हो गयो। हाँ। सांसो मीज गयो, वो बिल्कुल बंद हो गयो। जेवड़ा रा जक देवे, कांई माँ जसोदा ने जार हेलो मारे, कांई केवे देखो। ये धणी जैसा। गूजरी जार के, लाल तेरा मैया कृष्ण कन्हैया, लाल तेरा मैया। लाल तेरा मैया कृष्ण कन्हैया, ये बड़ा तकड़ा रे वे कोनी पकड़ा। एक वो तो करे मरोड़, कृष्ण मना ले रे आवाए। मैया के वो तो करे मरोड़, कृष्ण मना ले रे। लाल तेरा मैया कृष्ण कन्हैया, ये बड़ा तकड़ा, रेवे नहीं पकड़ा। के वो करे मरोड़, कृष्ण मना ले रे। मेरा थारे कहता, मैया कहता नुकसान हमेशा किया, इतरा दिन कोई ना वार किया। अब तो हाल मेरा हो गया, अब सुन ले मोरी मात, तेरे लाल ने मना ले री। लाल तेरा मैया, मैया कृष्ण कन्हैया रे, ये बड़ा तकड़ा रे वे नहीं पकड़ा। के वो तो करे मरोड़, कृष्ण मना ले, हे तीरे ओ। बोले कृष्ण चंद्र भगवान की जय हो। लाल तेरा मैया कृष्ण कन्हैया, ये बड़ा तकड़ा रेवे नहीं पकड़ा। अरे। अरे मैया केवूं तो करे मरोड़, तेरे कृष्ण मना ले। हाँ। माँ जसोदा के, कांई हो गूजरी? हाँ, हाची बात बता मने। कि आज म्हारे घरे हाल तने बताऊं। हाँ। कने कितो नुकसान करियो है। सबूत र गवाह सब है म्हां कने। अरे म्हारे कने चार घड़ा भरोड़ा घिरत रा ढोळ दिया, फोड़ दिया। खा गयो। खा गयो। अरे म्हारे बिरज रा बांदरों ने धपा गयो। अरे। माँ जसोदा ले डंडो रवाना होगी। वही सा। हाल गूजरी, हाँ। थारे घरे कने लाद जावेला, तो ठेठ तक गली रे मांने मार मार कूट कूट शान बिगाड़ती लाऊंला। बीच में बाजार लाऊंली। हाँ, सब आदत छोड़ा दूं, आइंदे कने यो केरे घरे नहीं ऐसो जावे ना चोरियां करेला। हाँ। अब दो चार गली आडी रही। अरे। माँ जसोदा बावा बकती सुणीज गी। हाँ, बापड़ा पूत होड़ी। हाँ, कने ये कहो थानेदार जी लेर आ गई गूजरी। हाँ। साहब आ गया। हाँ। अब थानेदार जी खुद ही आ गया, जण पछे कमी कारी रे। हाँ। कने वो गूजरी पगां थी उठ और जा बिलाने रे नीचे बड़र बैठ गयो। हाँ। ये 10 किलो दही मावे नी जित्तो चाडो पड़ियो। अरे। वो बिलाने रे नीचे बड़ और ऊपर बिलावणिया ने ऊंधो मार लियो। हाँ। अब घर रे मांने चाडिया, कुंदड़िया, हांडिया, तवणिया, ए कुण देखे? देखे कुण सा खाली पड़िया ने? हाँ। अब बिलाणे रे नीचे बड़ बैठ गयो। हाँ। माँ जसोदा आंगणे रे मांयने आर के, गुजरी, कठे कन्हैयो? हाँ, बता, बता। के यां कन्हैयो रेवण वाळो है? हाँ। तो के ये रजाई पथरणा रे नीचे बांध और कब्जे करोड़ो है। हाँ, चक देवड़ा है। माँ जसोदा के छोरी फुर्ती हूँ खोल, मरण जोगी टींगर है। सासू मीज मरजी। हाँ। तई कोई माथे रजाई पथरणा चढ़िया करे बावळी। अब गुजरी किसी प्रकार रो रजाई पथरणा आगा करे, कई छोटो कन्हैयो काढे बीं रे मांयने परदे मों। या ढाणी जा सा। अब के ग्वालणिया पड़दो हटायो, मोया फर राज दाड़ो फरलायो। हे ग्वालणिया, गुजरिया, गुजरिया, गुजरिया पड़दो हटावे, मोया फर राज दाड़ो फरलायो। दाढ़ी करे फुर फुर, मूछों करे हुर हुर, हेर हाथ आयो। अरे रे दाड़ो फरलायो, अरे रे दाड़ो फरलायो। ग्वालणिया गुजरिया पड़दो हटायो, मोया फर राज दाड़ो फरलायो। दाढ़ी करे फुर फुर, मूछों करे हुर हुर, हेर हाथ आयो। हे जी रे। बोले कृष्णचंद्र भगवान की। जय हो। ग्वालणिया पर्दो उठायो, हाँ। मोया फरर दाड़ो फर्रायो। अरे। दाढ़ी करे फुर फुर, मूछों करे हुर हुर, हेर हास आयो। जीवता रहो। हवा लागी और दाड़ फर्रायो, बरसों रो पंखो हाले, जैसी प्रकार री दाढ़ी हाली बायरे। हाँ। हवा लागता ही दाड़ो हालियो। और गुजर दो चार बचीड़ खार दम साधियो। हाँ। और गुजरी मुंडे में आंगळे देर खड़ी हो गई। ओ काई हो, हाँ। के मरण जोगा बांधती तो छोड़िए नहीं। और उछल आप पड़ आगे बंधिया। हाँ। अब पालो कर मार डन। हाँ। गुजर के म्हारी उछल पड़े जिसी सरधा है, पहली तने मना करी तैं सुणी कोनी। हाँ, पहला तो री चावड़ी। के छोलियो पड़ियो है, कना रे पगां थी है, तू मने कद रो आंटो है आगोतर रो। हाँ, हाँ, मारी है। बेटी री बाप परमटो सांस लेतो जिके मैं बंद कर दिया। हाँ। जे अब 5-10 मिनट री लेट होती नी, तो म्हारो तो रामपुर रो टिकट कट जावतो। हाँ, सुहाग थारो तो और ही कोई मनावतो बस। हाँ। अरे गुजरिया पर्दो उठायो, मो फरर दाड़ो फर्रायो। अरे! दाढ़ी करे फुर फुर, मूछों करे हुर, हेर हेर हास आयो। आयो सा आयो। गुजरी के अब उपाय काई, वो छोलियो कठे गयो? हाँ, हाँ, वो कठे गायब होयो? गुजर के म्हाने तो वो पथरणो नोख्यो जित्ते देखियो, बाद रे म्हाने की कोनी देखियो। म्हारे तो आगे हालो बगी। अब माँ जसोदा के गुजरी, ओ म्हारो कन्हैयो है कि थारो? हाँ, हाँ, बता पहला। इत्तो छोटो म्हारो कन्हैयो कद होयो, जको धोली दाढ़ी रे मूछों कद आई? हाँ। गुजरी के माँ, ओ म्हारो कन्हैयो ही है। हाँ, हाँ, धोखो हो गयो। घराळो ही है। हाँ। माँ जसोदा काई केवे गुजरी ने? ये डर जा। हर के थारो घर रो कसम खा जावे, ओ नाम किसन रो लगावे। घर रो कसम खा जावे, हाँ नाम किसन रो लगावे। अरे सुबह रो गऊआं में जावे, लालो सांझ पड़ा घर आवे। अरे सुबह रो गऊआं में जावे, कानो सांझ पड़ा घर आवे। गुजरी कुण तेरो माखन खावे, म्हारो घर रो ऊबारू रे जावे। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। माँ जसोदा के गुजरी, हाँ। थारो घर रो खसम खा जावे, तू नाम किशन रो लगावे। हाँ, शर्म को आवे नी बाळपा देवती ने। अरे मेरो लालो सुबह रो गऊआं में जावे और सांझ पड़्या घर आवे। हाँ। म्हारो घर रो उबारू रह जावे गुजरी, कुण माखन मिश्री, थारो दूध कुण पीवण आवे अठे? हाँ, वठे घणो बढ़िया है, ढाकणे डूबे दूध तो। हाँ, घी रा लोधा पड़िया घरे। ए गुजरी, आज म्हारे कने एरो नाम लेर आई है, म्हारे कने शिकायत। हाँ। आइंदे जे आगी नी तो ठीक नहीं रहेला। पाछा घरे और ही आवेला कोई। माँ जसोदा कहो, गुजरी, कन्हैया रो नाम लियो कोई भाई ज्यादा तने डंड रो भागी होए। हाँ। म्होरले छोरे रे माथे थारी आ क्यों मीट बळे? हाँ, और घणा ही है छोरा तो। छोरा दूजा रा ही घणा ही है। गुजरी कहो माँ, आज म्हारे घरे कन्हैयो आयो, इमें कोई पुणाई विष नहीं है। हाँ, म्हारी आंख धोखो नहीं खा सके। बाकी आज म्हारे घरे कन्हैयो आयो, मेर कन्हैयो अठे, आज थारे आगे शिकायत करी है। हाँ। आइंदे मैं शिकायत लेर नहीं आऊं। हाँ। कन्हैयो आई तो मैं अठे ही हरच लेवां मेर कन्हैयो। हाँ। थे ताई शिकायत नहीं लाऊंला। हाँ। आज मैया कई कहवे गुजरी। ये धनजा। अरे आज पीछे मैया तेरे घर नहीं आऊंली, आज पीछे मैया तेरे आजाद है। घर नहीं आऊंली, कन्हैया से मिलणो अठे ही बुलाऊंली, कन्हैया से मिलणो तो अठे ही बुलाऊंली। अब सुण ले जसोदा माय गुजरी, करे हाथ प्रार्थना, गुजरिया कर रही प्रार्थना। अब पायां पड़ूं तेरे माय गुजरिया, कर रही प्रार्थना रे, तेरे आगे कर रही प्रार्थना। बोले कृष्ण चंद्र भगवान की जय हो। गुजरी हाथ जोड़ के, हाँ। अब कन्हैयो आई तो अठे ही हरच लेवां। अरे। माँ जसोदा ने हाथ जोड़ पाछी मेले। हाँ। कन्हैया भी बिलोणी ने ऊंचो फेंक्यो। अरे। गुजरी के मो लटक उठो, भळे सरू काई हो गयो। हाँ, भळे किसा मिनखा बड़ गया मांयने। बांडे आगे जार देखे तो कन्हैयो बोई लादो, अंगूठो बतावे, छोटो रूप। हाँ। गुजरी काई कहवे? ये नरजा। हरे थारी रे लीला रो कन्हैया पार नहीं पायो। क्या बात? तू तो पल में रे बूढ़ो, पल में बालक जियूं। गायक भाई सीताराम जी गुंजारिया, मियाँ को। तबले पर गुन्नू जी द्वारका जोधपुर, ढोलक पर मधु जी द्वारका जोधपुर, खंजी पर रवि भाई, घड़े पर दिनेश द्वारका, स्वयं भेरूराम शर्मा, डमरू कैसेट नोखा, कन्नी फोटो एंड कैसेट सेंटर पर सिकंद देशनोक। वाह भाई भैर जी। क्या बात। वाह भाई ओम प्रकाश राणा। अरे। हाय, तेरी लीला रो कन्हैया पार नहीं पायो रे, पार नहीं पायो लाला, पार नहीं पायो। पल में बूढ़ो, पल में बालक जी, गुजर ने गिरधर मिलिया। हाँ। चार भुजा रो नाथ जियूं। अरे। मोर मुगट रे पीतम्बर सांवरा धारी। हे गुजर ज्ञान लियो भारी जी। भाव राखेलो ज्यारे भेळो रेवे सांवरियो। हे मुरली मानोदर घनश्याम जियूं। भारी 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 किशन तेरी लीला ने। बोले कृष्ण चंद्र भगवान की जय हो। अठीने गुजरी हाथ जोड़ प्रार्थना करी, हे दीन बंधु दीनानाथ, तेरी लीला अब समझ में आई है। हाँ, हाँ, लंबा लंबा हाथ जोड़्या, कान हाँ, तीन तीन लोक रो नाथ है। हाँ, हाँ। कन्हैया म्हारे घरे आ, दूध माखन मिश्री प्रेम रे साथ खा। अरे। लेकिन भींतों ना नीपण वालो काम बिल्कुल ही पसंद कोनी। हाँ, मने रीस आवेली। कन्हैयो के कांवर कानूड़ो भूखो गुजरी प्रेम रो। हाँ, लालो प्रेम रो भूखो है। इधर उधर नहीं देख ले, प्रेम होवे जठे जीम ले। हाँ। कुण तेरो माखन खावे गुजरी? माखन घणो बढ़िया जसोदा माता रे। लीला समझ में आ गई तो गुजरी थारे घरे नहीं आऊंला। हाँ। अब गुजर आर पगां में पड़ियो है और सिर माथे हाथ धरियो, चार भुजा धारी, शंख चक्र मोर मुगट पीतम्बर धार और दर्शन दिया। गुजर ये रा साचा हो। हाँ, और गुजरी पगां रे माने पड़ी। हाँ, हाँ। और कह्यो, कन्हैया अब तेरी मुरली सुण और किसी प्रकार ही आऊंली, कई दूध माखन बने प्रेम रे साथ खड़ाऊंली। भोळा रा भगवान है भाई। तो देखो सजना, गुजरी ने ज्ञान दियो और कई कवि वरण करियो, कई केवे देखो। ये धनजा। अरे के इधर कृष्ण की बंसी बाजी, अरे इधर गुजरी दूध रो कटोरो भरणे लागी। अरे भाईड़ा दूध रो तो भरणो भूल गई, अरे छाछ रो लेके चली गई। दूध रो भरणो भूल गई, पर छाछ रो लेके चली गई। क्या बात है मंदिर भाई। दूध रो भरणो भूल गई। या, या। अरे छाछ रो लेके चली गई। क्या कारण था सजनों रे, वा प्रेम दीवानी हो गई। बहुत बढ़िया। प्रेम मगन में हो गई, प्रेम मगन में हो गई। प्रेम ऐसो रे करणो भाई, ज्यांरी 84 कट जाई। अरे बोमली की माँ, आज तू हीरोइन बण के कठीने चाली है? थे मने एक दिन निजर लगाओला। मैं भी थारे सागे चालूं है। थाने कोनी ले जाऊं। पण तू जावे कठीने, भली आदवण, आ तो बता। घर में ब्याव मंडियो है, गीतां री कैसेट लेवण ने जा रही हूँ। कठे मिले है आ कैसेट? लो सुणो, राम रहीम कैसेट, D 24, तकिया चांद शाह मार्केट, जोधपुर। जीवती रे बोमली री माँ, लुगाई होवे तो थारे जैड़ी। बरसां सूं राजस्थानी कैसेटां री रिकॉर्डिंग ने राजस्थानी गीत संगीत रा सम्राट प्रमोद ऑडियो कैसेट्स जोधपुर। याद रखिए, प्रमोद ऑडियो कैसेट्स।